सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के पहला राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के जयंती पर उनकरा नमन। राज्यसभा लेल बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी कैलका नामांकन। ई अवसर पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन, ई बेर भी इच्छा हल साथे काम करे के, बाकी पार्टी के निर्णय अप्पन होवऽ हे। महागठबंधन कैलक किसान विरोधी कानून के खिलाफ जोरदार प्रदर्शन। किसान आंदोलनकारी झुके लेल कोय कीमत पर तैयार न हथन। किसान नेता कहलन, कृषि कानून खत्म करे लेल संसद के सत्र बोलावल जाए। अब रबी के मौसम में किसान सभे के न भेटाएत डीजल के अनुदान। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 95,05,483 तक पहुंच गेलक। अबले 1,38,257 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहां 89,38,764 आदमी कोरोना से ठीक भी होलका हे। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,36,778 तक पहुंच गेलक। अबले 1,274 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहां 2,30,001 आदमी के कोरोना से ठीक भी होवे के खबर है। एलपीजी सिलेंडर के दाम एकबाएक 50 रुपया बढ़ गए। कर्नाटक हाईकोर्ट एगो फैसला दिलका है, जेकरा में कहलक है कि अपन पसंद से शादी करल बालिग सभे के मौलिक अधिकार है। बिहार सरकार जल्दीए अंचल स्तर पर मामूली फीस देके जमीन के दस्तावेज उपलब्ध करवावल। लालू यादव के फोन रिकॉर्डिंग जांच लेल एफएसएल भेजल गेल है। जांच रिपोर्ट आवे के बाद होत कार्रवाई। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,43,30,094 तक पहुंच गया। अबले 14,89,850 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 4,46,13,345 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। ब्रिटेन में अगला हफ्ता कोरोना के टीका लगे लगत। फाइजर बायोटेक दिलक ब्रिटेन के मंजूरी। रूस में ई टीका अगला महीना से लगे लगत। चंद्रमा पर चीन उतारल अंतरिक्ष यान। अमेरिकी सांसद के खुलासा, चीन रचलक हल गलवान घाटी में हिंसा के साजिश। पाकिस्तानी कोर्ट पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ के घोषित कैल अपराधी। बांग्लादेश में अपन गोड़ हाथ फैला रहल है अलकायदा। चीन के दावा है कि ओकर हाइपरसोनिक जेट इंजन 2 घंटा में दुनिया के कोई कोना में पहुंच सका है। ये इंजन के उड़ान ध्वनि के वेग से 16 गुना है। गया जिला के 31 गो पैक्स पर 776.94 लाख रुपया बकाया है। अब ई बकाया के रहते धान के खरीद कैसे होए? मुख्यमंत्री नीतीश कुमार कल एगो शादी समारोह में बोध गया पहुंचलन, जहां वो बोधि मंदिर जाके बुद्ध भगवान के दर्शन कैलन। डुमरिया के भोखा पंचायत के कोरमा गांव में गांव वालन मिल के एगो हरिन के जान मार दिलन। बोध गया में करीब 250 बच्छर पुरान तिब्बतियन चिकित्सा पद्धति से हो रहा है इलाज। और अब कुछ खेल के समाचार। अंतिम और तीसरका वनडे मैच में भारत ऑस्ट्रेलिया के हरा दिलक, तैयो ऑस्ट्रेलिया 2-1 से सीरीज जीत लेलक। सबसे तेज 12,000 रन बनावे वाला दुनिया के पहला खिलाड़ी विराट कोहली बन गए। ऑस्ट्रेलिया आईसीसी सुपर लीग तालिका में शीर्ष पर पहुंच गया, तब भारत के स्थान छवा है। Indian super league football match में कल हैदराबाद एफएस और जमशेदपुर एफएस के बीच मैच 1-1 के बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा जोर पकड़ रहा है। बाकी बुरेवी चक्रवात के लेके तमिलनाडु और केरल के अलर्ट जारी कयल गेल है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खुद दोनों राज्य के मुख्यमंत्री से बात कैल का है। अपने लोगों से निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर निमन से हाथ धोते और एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।